ओलग्गी जोहार होरमरिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना बेंजा डंडी तेंगोन। हाँ, बेंजा डंडी गही लिरिक्स एन निमा गे कमेंट बॉक्स नू चिआ लगोन। नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके। हाँ, तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। हाँ। ई पुसु बारी पुसु की पलो बारी पला आकी हरी आयो यकुन एरा आयो या पलो। ओकी हरी आयो एरा आयो या पलो की। ई पुसु मारी पुसु की पलो मारी पला आकी यकुन आयो एरा आयो या पलो। ओकी हरी आयो एरा आयो या पलो की। ई ओन्दी डाड़ा बली का ओन्दी टीपा सिंदी। ईरे यदि करने ननार चाली नंजा। आकी यदि करने ननार बाली नंजा की। ई ओन्दी डाड़ा बली का ओन्दी टीपा सिंदी। ईरे यदि करने ननार चाली नंजा। आकी यदि करने ननार बाली नंजा की। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर हन और डंडी निमा गे दौ लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।